बोली काई, ओर बोली काई एक जरी। हमेन आतेती संस्कार है, हमार बदल करती नहीं। अन सवाल एक हजार तुझी बसून बाजू देणार का दिला पाहिजे हमारा। भजन बोले। हा, हम तमेन काई के कोनी। हम तमेन काई भी के कोनी, हमार हनु छ। येन काका को काई गद्दा को, हं, मन गद्दा कन त्राड़ी गद्दी कर रहा। हा, ये, तमेन तो माणस गद्दारो झटको पूरो। पण हम छेड़ा नी। हमारी बोली देख, हमारो वादा देख, हमार गत देख, हमारी वातेरी पैंटे देख। हा वा। तोर भजन वाचा, वाचा रे फरक छ। अरे लो कुठार लो रे कना, सोनो कुठारो भिया सनारो रे कना। वाचा फरक छ को। ए, मुला बचारो। भिकारो दे कन बेटा। कतरा फरक छ को बोले भाई। ये सर, ये तुकारी बेटी। हम काई छा मालम? इंजिनियर को 80,000 पगार छ। आणि मग तालुका पंचायतून नेक्स्ट मग झेडपी उभो तुम्हाला काही समाजात प्रबोधन देणे का? तम सांगितलं तम। वर 80,000 का पेमेंट छ, वर छोरा एकेन 60 छ, एकेन 50 छ। अरे हम झेडपी कॅन्डिडेट छा, तम केरी भी कोण, कोण को हमारे किलोमीटर आने वाले लोग। पण है का? ए कुकड़ी बेटी। हम छेड़े का सनी सांझे। सोनेरो व्यापारी बेटा बेटा कोटी ती आवार करे। ये टमाटर ये केवळ 550 रुपया मिळेली। आणि भो भो लावतो काई। तत्व चाय, गत चाय। उडतानी काई कर, पण काई गद्दा म्हणून गद्दा कर, त्राडी म्हणून वाया करा गद्दी। हम का केलं छा? भजन काई छे? हा, म कत भजन छोडलो तो वतन बोलो छा। आंध्र महाराज, पब्लिक एम कळणू चाय। पाच मुंडी लेन आया छा। कर्म, भाव, अतिथी। पाचवा मुंडी अहंकार नाम छे, चौथा मुंडी खाली नाम केन भजन बोल। तार चेला बन जाऊं छू। फोन लगाडो मत रे। तार चेला भजन छोड दूं छू। लाजा मत रे, फोन लगाडो मत केन येता। वसी घाबरीन पडो मत, तमेन काई केवानी है। पण घडी घडी केरो की पाणी माई दूध पराई करत मार लागो। निरंजन, निरंजन केन कच? तम ठीक बुक ओदो, निरंजन कतो काई केन कच? ओर बापन याडी निरंजन ज्योती कच बा, आज सामोड़ो छू बा। न्या तार बुक तो ल्या, न तो मार बुक तो छू। भाई को परब्रह्म, परब्रह्म तिन्ही रो बाप छा, परब्रह्म माया, तुझको वो याडी छा। ए, का आराम पड़े छो? भाई काई को? पिरभियार बाप नाम को देवी पुराणे माई छेनी। वो काई को? रजेर माई ओरो बाप छे, तमेर माई ओरो बाप छे, छेनी। और वदी काई को? तीनी बेडबेडा छोरान दूध पाणी, देवी पुराणे छे तो लबाड़ को बोला। वन, वन, वन बना दूं देवी पुराणे में दूध पूर परात में दुकान देना। पण मत। छेनी घर आवा बरोबर वाचा। मत तम लटक जायो। ये लोखंडे रो महाराज फाटा खावा, जेरे बाद मूर्ति बना। भजन काई केरो छा? भजन काई केरो? लोखंडे रो मार भिया। जेरे बाद मूर्ती बनच। यूट्यूब चालरी, तम लामेले तो देखो। कट कीदे तो तमेन कट करा था। हम काई ताकत पर से भजन करी मालम छे, मानते धर्मेश काई सुन। हम बराबरी करानी। पण बराबरी करानी। तमार देख रे तो रे, हम धणी मार तो काई सारी भो भो डाले। तमार कंठ छे, तमार घाटी छे, तमार गत छे, तम काई बोले छो? ए लोखंडेरो माल भिया। सीधा भजन बोलो। तमार भजन तो छोड़ देते हैं। वो तो ब्रह्म सोबत। आता मनोहर कई तो विद्या छोड़ में लेते हैं। दोई कानोर माई दोई सीधा पर तैयार हुई जाती। तमेन मालम की बता? अपना अपनी करो तो। शिर्डीरो भाटा घणो रो, ए माई रे भाटा अंजान केरो। माई शिर्डीरो भाटा घणो रो, माई मूर्ति बन देतो जे भाटा अंजान केरो। ए बाप, मई भाटा छू तुई भाटा छी रे। मई भाटा छू तुई भाटा छी। मन खूंद नारे तुम तुम धोकरे रे, ई कई बात। मन खूंद खूंद ना तानी तार पगे माथो मेलरे छे। देख, ये रामू भाटा रेन कसा। ए भ्या, येई मनक्या छ। आणि आपण पोलीस साहेब तरी, कुठेही मनक्या देतोय, पण वर माथो चाय। वर ढोका चाय, वर सिकरू को लकड़ी चाय। जना पण ये नोकरी ले लिए करे। ए, बाप रे, दाढ़ी छोड़ा में, तमेन दाढ़ी कई खरीद करे। दाढ़ी कोण छोड़नो? अट्टा कट्टा रेनो। वो छोड़ दो। हाँ, तो मरता है। तू छोकरा तो फ्री निकालो रे। दाढ़ी छोड़ानो। तमार जीवन तमे चेक नहीं रे। हाँ, तमार पैंट देखी जाए तो तमे देखी जाए तो। ये सराना में कई गुतड़ा मेरे ने जू। ये सर ने सराना मेरे तो। हाँ, ये। काई को केनी? देखो जरा, वो खेल पांडी मजाक केरो छो। वो बाबा वीरेंद्र केरो। अरे, केडी फाटी का करे ना, वो काढे, हम काई ऊं तांडेर का। हम काई ऊं तांडेर का, काई वो करे तो, तू लाडो फाटी केडी। ये कसे करे ना? एक आज बाई मन के रंगा करे निकले, ठीक है? भजन बोलेवा। हाँ? समाजेन प्रबोधन देणू चाय, समाजेन कळणू चाय, नानक्या नानक्या पेट बेटा तू कळणू चाय, आधार चाय। देवा सागर केरी नी देवा। गड़बड़ करो मत। तुम नानक्या थोड़ी सीखो, भजन ठीक सीखो, पण पूरा ठार करो मत। जना, ये ते हुली रे दिकारो, सारी मोदी दिकारो थे। अब इने दिए, मोदी शिक्षा मेरे छा, जना मोदी शिक्षा मेरे छा। आपणे एक लिंबाजी रूढगी, वो काई छा, नवीन रे नऊ बाटला छा, आ काई बी जास्ती छा। नवीन रे नऊ बाटला करेन तेरा ठीक छा, नवीन रे काई 90 बाटला छा, आ काई ज्यादा छा। नवीन रे? हाँ, बायको कोनी काय तू, नवीन रे नऊ बाटला छा का नाही? हाँ। जरा नऊ छा, आ काई जापा छा। महाराज। नवीन काई छा, लिंबाजी रूढगी, 51 रुपया सप्रेम भेट, और केतानी शिवपासन 50 रुपया। रूढगी महाराज। हमें काल कोण आहे ते को 2 तारीखेला हमार तांडे नाव करतानी। फिर भी हम 2 तारीखेला बुकता, 3 बी बुकता, की 1 बी बुकता, करतानी की 30 बी बुकता। जरा सर, आज मला मानवान का इज्जत द्वार बाकल छा, ये नऊ बाकल छा, ये ज्यादा छा। छेनी। हाँ। मानवेन हनु खण बाकल छा। हाँ। खणावा काई छा? नऊ। नऊ। वा रे वा। हाँ। अब तो विचार करो। वा रे वा। तसे तडके माई कदाळीन खोदो काम करो, सारी जीवे माई पसीना आवच। शाबाश। सारी जीवे माई पसीना आवच। हाँ। ये जीवे कतरा नवे दिवे। सारी जीवन पसीना आवच। एक दी आंखी, दी कान, मुंडो, दी कान, नाक, तम गण लो, एक सुटी पकडन छ। तमार दरवाजा कतरा बाकल, म काई कूं छूं नऊ बाकल। तम गण लो। या वसंत राठोड साहेब भी डायरेक्ट छेंदी करो। और वो भी जो कोई दूर कहाँ है।